अस्सलाम वालेकुम या अली मदद हक़ मौजूद है। हज़ारें मुंहिंजूं ग़लतियूं हज़ारें ख़ताऊं मुंहिंजूं। मां सिंधी फ़नकार आहियां ऐं मुंहिंजूं ख़ताऊं बिल्कुलु आहिनि सर। जंहिं मुंहिंजो वीडियो जिथे मां प्रोग्राम कयुमि पहिरें त मां उन्हनि खां माज़रत ख़्वाह आहियां। मुंहिंजे प्रोग्राम जो जिथे मुंहिंजो प्रोग्राम थियो उन्हनि जो ॿियो त पूरी सिंध जो मां उन सभु पूरे सिंध खां माफ़ी थो घुरां, सभिनि खां माज़रत कयां थो। इलाही मुंहिंजूं ख़ताऊं आहिनि। तव्हां मूंखे हेॾो मक़ाम ॾिनो ऐं तव्हांजे मक़ाम ते ग़ुलाम सनू वराणी पूरो कोन लथो। मूंखे शर्म थो अचे पाण ते यार। अजरक जे सदके हिन टोपी सदके मूंखे माफ़ फरमायो। मां ॿीहर मूंखे अहिड़ियूं ख़ताऊं इनशाला कोन थींदियूं। जिन जो प्रोग्राम थियो आहे जिते जिन दोस्तनि भरियो जिन रिकॉर्ड कयो उहा अलाए कहिड़ी कैफ़ियत हुई या छा बि हुई, पर ख़ता मुंहिंजी अदा। मां सिंधी सिंगर आहियां तव्हांजो। मां पूरी सिंध खां माफ़ी थो घुरां, पंहिंजे दोस्तनि खां भाइरनि खां जिन्हनि जी दिलि आज़ारी थी हुजे। मुंहिंजे बचनि जी, मुंहिंजी फैमिली जी, मां पंहिंजी फैमिली खां बि माज़रत थो घुरां, पंहिंजे क़ौम खां बि, पंहिंजे दोस्तनि खां बि। अफ़सोस आहे मूंखे पंहिंजे मथां। मां माज़रत ख़्वाह आहियां तव्हां सभिनि खां अदा। पाक सादिक जो कसम आहे त ॿीहर अहिड़ी ख़ता असां खां इनशाला कोन थींदी। तमामु तकलीफ़ पहुती आहे मुंहिंजी सिंध खे, मुंहिंजे दोस्तनि खे, मुंहिंजे परस्तारनि खे, मुंहिंजे प्यारनि खे। मां सम्झी सघां थो बेवस माण्हू, मजबूर माण्हू छा थो करे सघे था। बिल्कुलु मुंहिंजूं ख़ताऊं आहिनि यार। मां तव्हां खां माज़रत थो कयां पूरे सिंध खां, पूरी सिंध खां, पूरी दोस्तनि खां, साथ खां, पंहिंजी संगत खां, पंहिंजी सिंधी क़ौम खां, हिन अजरक जे सदके, हिन टोपी सदके, हिन शहपरनि सदके, हिन ॾिॿाहुनि जे सदके, पाक सादिक जे सदके यार मूंखे माफ़ कयो। इलाही मूंखां ख़ता थी आहे यार, ॾाढी ख़ता थी आहे। ऐं जिन्हनि जो प्रोग्राम हुयो उन्हनि वीचारनि खे बि उन्हनि खे माज़रत ख़्वाह आहियां। वरी ख़ता न थींदी यार। माज़रत माफ़ करणु जवान जो कमु आहे। मां माज़रत ग़ुलाम सनू वराणी तां माफ़ी थो घुरां। पाक चीज़ल जो तालिब, रखियल जो तालिब, सादिक पाक जो तालिब, माज़रत ख़्वाह आहियां। मूंखां इलाही ख़ता थी आहे न। इहो ॻुधो कमु मूंखां थी वियो वाक़ई। मूंखां ईअं असां न कयूं आहे शायदि यार। सूफ़ी थी, फ़क़ीर थी, असां ईअं था कयूं ऐं अफ़सोस आहे पाण ते, असां ते, मूंखे पाण ते अफ़सोस आहे। मूंखे पंहिंजो बचो सम्झी, भाउ सम्झी। हज़ारें ग़लतियूं माफ़ करे सघो था। मूंखे बि हिकु दफ़ो माफ़ करे ॾिसो त सही। तव्हांजो ई आहियां। तव्हां मूंखे हेॾी शान इज़त मान ॾिनो ऐं अफ़सोस आहे त मां तव्हांजो हया शान मान कोन लॼ न रखी सघियुमि यार। माज़रत थो कयां मां हर दोस्त खां, हर संगत खां, हर प्यारे दोस्त खां, हर शहूर बाशहूर खां, हर चीज़ खां। तव्हांखे अलाह इज़तूं ॾे। मूं ग़रीब खे माफ़ कयो यार। इलाही ख़ता थी हुई मूंखां, इलाही जंहिंजो अज़ालो थी नथो सघे। तारीख़ में इहो न थी सघंदो कॾहिं बि। अफ़सोस आहे मूंखे पंहिंजे मथां दा। मां सभिनि खां माफ़ी थो घुरां। देश परदेस में जिथे बि तव्हां रहो था, तव्हांखे सभिनि खे यार मुंहिंजी पारत आहे यार। मां तव्हांजो बचो भाउ आहियां, नंढो भाउ आहियां तव्हांजो। मूंखां इलाही ख़ता थी वई, मूंखां इलाही ख़ता थी वई, इलाही ख़ता थी वई। लाइफ मां तॾहिं आयुमि त ॾाढी ख़ता थी। मूंखे ख़बर ई न पई। बसि इहो ई आहियां अदा, जेको आहियां इहो ई आहियां। तव्हां माफ़ न कंदो ॿियो केरु कंदो अदा। तॾहिं चवंदा आहिनि न होश में माण्हू हुजे। अफ़सोस आहे ग़ुलाम सनू वराणी बेहोश थी वियो अदा। माफ़ कयो अदा मूंखे। मां तव्हांजो नौकर भाउ। मौला हुसैन सदके मूंखे माफ़ कयो। 5 ॿारनि 14 मासूम सदके मूंखे माफ़ कयो। मूंखां इलाही ख़ता थी आहे अदा। बेशक मां ग़लति आहियां, बेशक मां ग़लति आहियां। सभिनि खां माफ़ी थो घुरां। सादिक पाक जे सदके, फतेहपुर जे सदके, दोस्तनि जे सदके, बचनि जे सदके ग़लति आहियां अदा। मां ग़लति आहियां। मूंखे माफ़ कयो वेली। नबी सदके, रसूल सदके, 5 ॿारनि 14 मासूम सदके मूंखे माफ़ कयो। मूंखां इलाही ख़ता थी। ग़लति हूंदो अदा, सच हूंदो अदा।
सलामती हुजनि तव्हां ते अदा 5 12 14 मासूम सदके मुंहिंजी औकात तव्हां दोस्त आहियो संगत आहियो ऐं अफ़सोस आहे त मां तव्हांजे उन महबूबनि जे सदके मां उन तव्हांजे वक़ार जे मथां पूरो लही कोन सघियुमि यार अफ़सोस आहे मूंखे मां सभिनि खां माज़र थो कयां पूरे दोस्तनि खां पूरे साथ खां पूरे संगत खां पूरे साथ खां तव्हां ते सलामत हुजनि यार मां ॾाढो ग़लति आहियां ॾाढो ग़लति आहियां गुनाहगार आहियां तव्हांजे अदालत में आहियां तव्हां मूंखे माफ़ु कयो मुंहिंजा पहिरीं तव्हांजो फ़नकार आहियां अमेरिका जो न आहियां तव्हांजे सिंध जो फ़नकार आहियां जेको बि आहे इहो ई आहियां अदा तव्हां मूंखे माफ़ु कयो मां लाइफ तॾहिं आयो आहियां मूंखे माफ़ु कयो यार सॉरी थो कयां माज़र थो कयां कहिड़ी माफ़ी वठां केतिरी कयां जेके चवां जेको कसम अथव उनजी ड्रोई अथव मूंखे माफ़ु कयो वरी ख़ता इनशाला कोशिशि कंदासीं न थींदी इनशाला अदा तव्हां अदा आहियो मुंहिंजा सभई तेरी न्याणियूं मुंहिंजा बचड़ा मुंहिंजी फैमिली मुंहिंजा क़ौम मुंहिंजा बिरादर मुंहिंजा संगत जेके बि आहियो मां सभिनि खां माज़र थो कयां अदा तव्हांखे अलाह आबाद करे मुंहिंजो अपील अथव माफ़ु कयो यार मूंखे माफ़ु कयो ग़लती मूंखां इलाही थी वई बिल्कुलु मुंहिंजी गलतान थी वई ग़लती न गलतान थी वई अदा माज़र थो कयां सभिनि खां राम जे बेड़े में अचो बसि मूं गुनाहगार खे माफ़ु कयो अदा सलामती हुजनि तव्हां ते शाल आबाद हुजे अदा अफ़सोस आहे मूंखे पंहिंजी ज़िंदगी जे मथां अफ़सोस आहे मूंखे ॾाढो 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 मां ग़लति थियो आहियां ॾाढो मां ग़लति थियो आहियां पर मां तव्हां सां लाइफ अची तव्हां खां माफ़ी थो करां यार मां हर दौर में तव्हांजो बच्चो रहंदुसि बि सही इनशाला वल्लाह वल्लाह उस्ताद दोस्त संगत मूंखे इलाही मां तमामु शर्मिंदो आहियां तव्हांजे अॻियां सिंधी क़ौम जो फ़नकार थी करे मां ईअं जो ईअं थियो आहियां त मां पूरे सिंध खां माफ़ी थो घुरां पूरे क़ौम खां पंहिंजे भाइरनि खां पंहिंजे फैमिली खां सभिनि खां पंहिंजे हिदायत कयां थो बसि माज़र थो कयां वल्लाह मुंहिंजा बाबा आहियो सभई मूंखां ग़लती थी वई तव्हां माफ़ु न कंदो मूंखे केरु माफ़ु कंदो भला तव्हांजो बच्चो आहियां तव्हांजो सिंधी फ़नकार आहियां तव्हांजो ई आहियां इलाही मूंखां ग़लती थी वई इलाही ख़ता थी वई मूंखां ख़ताकार आहियां तव्हांजी मर्ज़ी आहे अदालत बि तव्हांजी आहे तव्हांजो आहियां तव्हांजो जेको हुकुम हूंदो मां नौकर आहियां मूंखे माफ़ु कंदो त बहितर आहे मारे छॾींदो बि तव्हांजी मर्ज़ी आहे अदा मां ख़ताकार आहियां माफ़ी थो घुरां सभिनि खां माफ़ी थो घुरां मुंहिंजी इलाही ग़लती आहे मां ग़लति तमामु ग़लति आहियां अदा महिरबानी अदा तमामु ग़लति आहियां अदा माज़र थो कयां अदा